ધોળકા પ્રાંત અધિકારી શ્રીને આવેદનપત્ર આપવામાં આવ્યું બાંગ્લાદેશમાં હિન્દુઓની દિન પ્રતિદિન નિર્મમ હત્યા થઈ રહી છે જેને લઈને હિન્દુઓમાં રોષ વ્યાપી રહ્યો છે સમગ્ર દેશના હિન્દુઓની લાગણીને વાંચા હિન્દુઓના અવાજને આંતરરાષ્ટ્રીય હિન્દુ પરિષદ રાષ્ટ્રીય બજરંગ દળના કર્ણાવતી ગ્રામ્ય જિલ્લાના જિલ્લા મંત્રી શ્રી રાહુલભાઈ ત્રિવેદી અને ઉપાધ્યક્ષ શ્રી અશ્વિનસિંહ ઝાલા અને રાષ્ટ્રીય બજરંગ દળ જિલ્લા અધ્યક્ષ રણજીતસિંહ ઠાકોરના નેતૃત્વમાં સાથે અગ્રણી પદાધિકારી સર્વશ્રી હિમાંજલભાઈ ત્રિવેદી एएचपी दीपक भाई जानी शहर प्रमुख सुरेश भाई जोगराणा शहर मंत्री किंजलबेन खत्री शहर ओजस्विनी मयूर भाई वाटलिया शहर राष्ट्रीय बजरंग दल प्रमुख दीपेन भाई खत्री शहर राष्ट्रीय बजरंग दल मंत्री तथा अन्य राष्ट्रीय बजरंग दल कार्यकर्ता हाजर रहा था हेड ऑफिस गुजरात मनोमंथन नाइन अंतरराष्ट्रीय हिंदू परिषद और राष्ट्रीय बजरंग दल के द्वारा यहाँ धोलका तहसील में प्रांत साहब को एस साहब को आवेदन पत्र दिया गया है कि बांग्लादेश में जो हिंदुओं पर अत्याचार हो रहे हैं उसके ऊपर कड़ी कार्यवाही हो और 1971 से बांग्लादेश जब आजाद हुआ तब से अब तक हिंदुओं की संख्या तब 22% थी वहां अल्पसंख्यक थे अभी परसेंट रही है वहां पे हिंदुओं पे जो अत्याचार हो रहे हैं जमीन हड़पना मंदिरों की तोड़फोड़ वो सब रुकना चाहिए और भारत के अंदर जो बांग्लादेशी घुसपेटिया रोहिंग्या मुसलमान एंट्री कर चुके तकरीबन आठ से दस करोड़ होंगे उन लोगों को भी बाहर ढूंढ ढूंढ के निकाले